कैसे गोली, ओ दिन बारात में ज्यादा पी ले रहे का? भारी झुमरत रहे। हाँ, हाँ, जाना ना था खेल। अरे चल ना टूरा, अपन दांव ल खेलबे। ए, कोन ए रे भांचा? तीन चार घांव होगे रोज आथे हा। अरे, एला त मैं जानथंव गा, ए त बगल गांव के रहइया ए। एक नंबर के छिलटा आदमी ए साले हा। हव, तोरे में तनहा भाई कस दिखत हवय। अरे नहीं रे, ए टूरा रोज तीन चार बार आथे, हमर इतना अच्छा पारा हे, बदनाम करके रख दिही का हा? ए सारा ला तो कब के मारे बर मैं मौका खोजत हंव। मौका? चल एला अभी धर के नीस देथन। लेकिन मारबो कैसे ममा? तुमन एती आओ। मंगलू, तैं कुलकी में खड़े रहिबे, सार ला धरे, जइसे आही गचक देबे। तैं रोबोट, दुहत्था लाठी धरे खड़े रहिबे, जइसे दबोचही, दुहत्था लाठी मारबे तैं। हाँ, सो फुलचुक्की, मैं तो गाँव आगे हूँ, यदि 9 बज गे हवय, तो मोर डर लगथे भैया, तोर गाँव के मन बहुत मारथे। ले चल, तैं, वो तो मंदिर हवय ना, वही कोंटा में आवे, ठीक है? कहाँ हस वो? अभी तक दिखत नहीं है, सेती मोर टाइम हो, जहाँ मैं। तो मोहल्ला खवरा कुकुर मन दिखत हवय, मोर मारे बर आथा। ओह नो! हाँ, मनी रुको दादा, मैं जावत हूँ, जा। दादा। अरे, वो सारा जइसे दिखही ना, तो पहुँचना है। जइसे दिखही, सांस ओढ़ाहूँ, तुमन बदा बस सोचिहा। अरे, दही है का रे? कतका मारबे भाई? अरे चाचा, तैं? कतका मारथव सारा हो?